गार्डनिंग वगैरह भी काफी जबरदस्त करे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलत हूँ खपरी मढ़ी बंजारी, जे ह संगवारी हो रायपुर से आप मन ला पड़ही लगभग 40 से 45 किलोमीटर दूर, अउ तिल्दा से संगवारी हो ये ह पड़ही 12 किलोमीटर। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में। अब मैं आप मन ला ले चलत हूँ बंजारी माता मंदिर। अउ अभी मैं पहुंच गया हूँ संगवारी हो आरंग से खरोरा, आप मन देख सकत हो। अउ अभी मोला जाए बर पड़ही तिल्दा वाला रोड में, मतलब यहीं से लेफ्ट साइड। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में। त संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच चुके हूँ खपरी बंजारी, जैसे कि आप मन देख सकत हो। ये हरे मेन द्वार यहाँ के, अउ ये लिखा है सामने में माँ बंजारी धाम खपरी। त चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला ले चलत हो अंदर अउ पूरा डिटेल से जानकारी देत हो यहाँ खपरी बंजारी के। अउ खपरी बंजारी में संगवारी हो एक चमत्कारिक घटना घटे हे, वीडियो ला थोड़ा से पॉज करके आप मन ह पढ़ लो। यहाँ के अंदर के व्यू आप मन देख सकत हो संगवारी हो। एदे सामने स्वागत में, जैसे कि आप मन देख सकत हो, एदे स्वागत वाला मूर्ति बनाए गए हे। अउ ये जो मेन मंदिर संगवारी हो, यही हरे माँ बंजारी मंदिर। अउ यहाँ संगवारी हो, ये मंदिर के साथ साथ यहाँ बहुत सारा भी मंदिर है, सब में ले चलहूँ आप मन ला। त सबसे पहले आप मन ला ले चलत हूँ यही मेन मंदिर खपरी बंजारी। अउ यहाँ संगवारी हो, गार्डनिंग भी काफी जबरदस्त करे हे, आप मन देख सकत हो एदे। अउ बंजारी माता जाए से पहली संगवारी हो एक अउ मंदिर बने, जैसे कि आप मन देख सकत हो एदे। त अंदर ले चलत हूँ आप मन ला सबसे पहली यही मंदिर। अउ ये हरे संगवारी हो माँ दुर्गा मंदिर, आप मन देख सकत हो, ये लिखा है। अउ माँ दुर्गा मंदिर के जस्ट बाद संगवारी हो एक अउ मंदिर बने हे, जे हा शंकर भगवान के मंदिर ए लगत हे। ये ऊपर में शिवलिंग वगैरह बनाए गए हे। अउ मंदिर ला आप मन देख सकत हो, काफी जबरदस्त हे। आप मन ला अंदर ले चलथो मंदिर के। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, एदे शंकर भगवान के मंदिर के अंदर एदे शंकर भगवान अउ पार्वती मैया के मूर्ति स्थापना करे गए हे। अउ मंदिर काफी जबरदस्त हे अंदर ह मंदिर के। अउ शंकर भगवान के मंदिर के जस्ट बाद संगवारी हो शनि देव के मंदिर बनाए गए हे, आप मन देख सकत हो एदे। अउ एदे सामने नारियल वगैरह बांधे हे। अउ आप मन देख सकत हो यहाँ के ग्राउंड ला, काफी जबरदस्त हे। अउ यहाँ संगवारी हो बहुत सारा मंदिर हे, मतलब 10 से 20 के संख्या में होही मंदिर हा। मेन मंदिर के बाद जैसे कि आप मन देख सकत हो एदे बहुत सारा मंदिर हे। आप मन आहू त सब में दर्शन कर लू संगवारी हो। गार्डनिंग वगैरह भी काफी जबरदस्त करे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ मैं संगवारी हो यहाँ पहली बार आए हो, लेकिन काफी जबरदस्त लागिस मोला यहाँ खपरी बंजारी हा। अउ यहाँ संगवारी हो छत्तीसगढ़ के पूरा जम्मो जिला ल दर्शाए गे हे, आप मन देख सकत हो एदे सामने में। अउ छत्तीसगढ़ महतारी के भी मूर्ति बनाए गे हे। अउ एदे आप मन देख सकत हो सब जिला मन ला दर्शाए हे, प्लस एदे राज्य मन ला भी दर्शाए गे हे। अउ काफी जबरदस्त मूर्ति बनाए हे संगवारी हो छत्तीसगढ़ महतारी के। अउ एदे गैया के भी मूर्ति बनाए हे, प्लस कृष्ण भगवान के, जेमे दूध पियत हे एदे। अउ अब मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो यहाँ के मेन माता बंजारी मंदिर। अउ ये हरे संगवारी हो यहाँ के मेन मंदिर। त आप मन ला ले चलथों संगवारी हो मंदिर के अंदर, अउ आप मन ला दर्शन करवाथों माता बंजारी से। अउ ये हरे संगवारी हो माता बंजारी, जेन हा लोगन मन के रोग ला दूर करिस। अउ मंदिर के अंदर ह संगवारी हो बहुत ही सुग्घर हे, जैसे कि आप मन देख सकत हो पूरा कांचे कांच के बनाए हे संगवारी हो मंदिर ला, अउ बहुत ही सुग्घर बनाए हे। महाराज, इहाँ भीड़ भड़ाका कब रथे गा? कल भी रहिस। कल काबर मेला लगे? हाँ, 26 जनवरी से। अउ संगवारी हो, काफी जबरदस्त लागिस मोला ये खपरी बंजारी माता मंदिर हा। संगवारी हो, अभी जस्ट आप मन ला दर्शन करवाए हो माता बंजारी से, अउ ओकर जस्ट राइट साइड में संगवारी हो एक भव्य बजरंग बली के मूर्ति बनाए गे हे, आप मन देख सकत हो। अउ यही लेफ्ट साइड में शंकर भगवान के भी मूर्ति बनाए गे हे, भव्य, बहुत बड़। त ले चलथो संगवारी हो आप मन ला पास में। एदा आप मन देख सकत हो शंकर भगवान के मूर्ति बनाए गे हे, प्लस एदे कुंड बनाए गे हे, एदे नंदी महाराज। अउ अब संगवारी हो, मैं ह शंकर भगवान के जस्ट पास में ले चलथों आप मन ला। त आप मन देख सकत हो। अउ इहाँ संगवारी हो, नवरात्रि के समय जोत भी जलाए जाथे। आप मन देख सकत हो, एदे सब ज्योति कक्ष भी बनाए गे हे। अउ ये हरे मेन मंदिर, आप मन देख सकत हो एकर व्यू मंदिर के। त आज के वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन, अउ मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा से भी जानकारी मिलिस होही त वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू संगवारी हो, ताकि मोर फिर से एक नई वीडियो आप मन तक पहुँच पाए। त बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।